जी, अस्सलाम वालेकुम। आज हम एक स्पेशल कराची एडिशन लेके आए हैं, मैं और मुज़म्मिल असलम। और आपको पता है कि मैं आज आपसे एक बहुत ही अफ़सोसनाक खबर शेयर कर रही हूँ, और वो ये शेयर कर रही हूँ कि जो कायद हैं, नवाज़ शरीफ, उन्होंने ये बहुत अफ़सोसनाक फ़ैसला किया है कि मैं पाकिस्तान नहीं जाऊँगा। और ये उन्होंने एक मुल्क को जिसको कहते हैं बहरान में डाल के वो जब तक नहीं आएँगे आपको पता है कुछ भी नहीं होगा। तो ये वो लीडर है जो असल में गीदड़ होता है, जो जब मुल्क को प्रॉब्लम हो, पार्टी को प्रॉब्लम हो, बाहर भाग जाता है। तो उनका टैगलाइन है कि जी मैं पाकिस्तान नहीं जाऊँगा, क्योंकि जो मेरी करतूतें हैं, मैं जेल से भाग के आया हुआ हूँ, मैं पैसे लूट के आया हूँ, वो जाऊँगा तो शायद पकड़ा जाऊँ। और दूसरी तरफ एक लीडर है, जिसको खुलेआम गोलियाँ मारी गई हैं, जिसने खून बहाया है, जिसकी जान को आज भी खतरा है, वो कहता है मैं जान दे दूँगा, खून बहा दूँगा, लेकिन मैं पाकिस्तान से नहीं जाऊँगा। और इसी वजह से आज आप जो सियासत देख रहे हैं, उसमें सारा पाकिस्तान मान गया है कि एक ही बंदे को सियासत आती है, और उसका नाम है इमरान खान। जो-जो चीज़ें उन्होंने उसके बारे में कही, इस लीडर ने, इस विज़नरी ने उनको रॉन्ग प्रूफ किया। दूसरी जो बड़ी अहम खबर है वो ये है कि इलेक्शन कमीशन ना करते कि मैं नहीं इलेक्शन कराऊँगा, फाइनली मान ही गए हैं कि इलेक्शन कराना है, क्योंकि इस वक़्त सारी जमातें जो हैं, वो तैयार हैं। आप सोचें कि हमारे हसास इदारे, हमारा वज़ीर दाखिला कह रहा है कि जी मैं ब लोकल बॉडीज़ को तहफ़्फ़ुज़ नहीं दे सकता। पूरी कोशिश थी इन सब की मिलके कि किसी तरह इलेक्शन फिर पोस्टपोन हो जाए, लेकिन हो रहे हैं। इसलिए मेरा पैगाम है कराची वालों को कि बल्ले पर ठप्पे का वक़्त आ गया है। कराची वालों को राज करने का वक़्त आ गया है। ये वो कराची है जो पाकिस्तान का कैपिटल था। ये वो कराची है जो पाकिस्तान की शारक थी। इन जमातों ने मिलके पाकिस्तान की शारक काट दी। आपको पता ही है कि पीपल्स पार्टी 15 साल से क्या करा, और क्या टेररिज्म, और क्या दहशतगर्दी, और क्या किडनैपिंग, और क्या मगिंग, इस कराची को इन्होंने ये बना दिया। और फिर आज वो सारे जो हैं माशाल्लाह ज़बरदस्त भाई, भाई, भाई जिनको भाई कहते थे, भाई लोग जो हैं, वो कुछ और भाई लोगों की मदद से, जिनको मैं कहती हूँ कि पीपीपी की एक और शाख है पीपी, पिंडी पार्टी। वो पिंडी पार्टी की मदद से फिर कट एंड पेस्ट होके वो स्टिच हुए, और वो कह रहे थे कि जी हम इलेक्शन नहीं कराएँगे। इलेक्शन कराना पड़ा, और शायद भाग भी जाएँ, क्योंकि इनकी कट एंड पेस्ट जो है, अब अवाम इनको कट एंड पेस्ट कर देगी। इनकी पतंग जो है हमेशा के लिए खत्म हो चुकी है। तो बड़ा इम्पोर्टेंट है कि हम इन सारी चीज़ों को देखें, और ये जो एक टीवी ड्रामा यहाँ किया हुआ है, जिसको कहते हैं ना कि दिल की लगी, दिल ना लगी, ये वो अफ़सोसनाक खबरें मुँह लेके बैठे हुए हैं, सारे एमक्यूएम वाले कि जी मरदमशुमारी नहीं। मुझे बताएँ, आप हुकूमत में थे, हमने स्टार्ट की डिजिटल मरदमशुमारी, आपने क्यों नहीं प्रोटेस्ट किया उस वक़्त? क्यों नहीं करवाई? हुकूमत क्यों नहीं छोड़ दी? तो ये ड्रामा ना करें, हम टीवी का और जियो टीवी का, ये आपकी जियो कहानी हो गई पुरानी। तो इसलिए कराची एक शहर, अब कहते हैं 1.16 मिलियन का है, बट हमें पता है कि वो इससे डबल है, जिसके ऊपर हमारा फाइनेंशियल सारा कैपिटल है। मुज़म्मिल ज़्यादा आपको उसकी बात बताएँगे। उसको आपने कोशिश पूरी की है कि वो नीचे आ जाए। ये वो कराची है जिसको पीएमएलएन ने हमेशा यूँ करके, यूँ करके रखा है। क्योंकि उनको तो सिर्फ़ पंजाब पे था, कि पंजाब होना चाहिए। एक 70-75 साल के बाद अगर कोई ट्रांसपोर्ट मिली कराची को तो पीटीआई मिली, ग्रीन लाइन आई। अगर कराची के पानी का मसला जो है, किसी ने सॉल्व किया तो पीटीआई ने, K4 को स्टार्ट किया। सारे प्रोजेक्ट्स हमने किए, इनके नाले साफ करवाए, इनके कचरे साफ करवाने के सारे हमने कोशिशें की, और अब जाके इंशाअल्लाह मैं सब कराची वालों को कह रही हूँ,
کل آپ نے نکلنا ہے اور آپ نے کراچی کی باشعور قوم کے ذریعے یہ جو سیاست کی، باڈی بیگز کی، دہشت گردی کی، چوروں کی، لٹیروں کی، یہ سائیں لوگوں کی، یہ جنہوں نے بچیوں کے ساتھ جو کیا، جنہوں نے غریبوں کے ساتھ جو کیا، یہ ہم نے کل دفن کر دینی ہے۔ مزمل آپ پلیز کچھ کراچی کی اکانومی کا بھی بتائیں۔ شکریہ انگلیب۔ پہلے تو بات یہ ہے کہ وزیر داخلہ کی آپ نے بات کی ہمارے، تو وہ تو جو ہے نا ایک ہفتے سے پہلے کہہ رہا تھا کہ میں اسلام آباد واپس نہیں جاؤں گا جب تک لاہور میں نون لیگ کی حکومت نہیں آ جائے گی۔ تو پھر وہ بات تو اس نے صحیح کہی تھی، ویسے وہ پتہ وہ سیدھا لندن نکل گیا، اس کو نواز شریف نے لندن میں لائن حاضر کر لیا اور اس کو بولا کہ بھائی ذرا لندن آؤ۔ تو یہ جو ہمارا وزیر داخلہ ہے اور اس کا جو چھوٹا تھا جو چنو منو، آپ کو پتہ نام بھی رکھے ہوئے ان کے آج کل، وہ چنو اور منو جو ہے وہ ملک میں جو ہے اسمبلیاں توڑنے اور بحال کرنے میں لگے ہوئے، اور ملک کے حالات جس کے اوپر ان کو گہری نظر رکھنی چاہیے، لا اینڈ آرڈر، اس پہ ان کا کوئی توجہ نہیں ہے۔ اور اب جو ہے اس کے لیے پہلے اسلام آباد کے بلدیاتی الیکشن میں انہوں نے کہا تھا کہ سیکیورٹی خدشات ہیں، اور جو 27 کلومیٹر کی حکومت ہے اس کے اندر ان سے جو ہے سیکیورٹی نہیں پوری ہو سکی۔ اب کراچی کے بارے میں بھی یہ بات کر دی انہوں نے۔ دوسری بات آپ کی میاں صاحب کی کہ وہ پاکستان نہیں آ رہے، مجھے اندلیب ذرا بتائیں تو صحیح، کیونکہ آپ کے شہر سے ہیں یہ لوگ، ان کے مطلب گھر میں کیا ہر ایک کے ساتھ کوئی نہ کوئی مسئلہ ہی لگا رہتا ہے؟ مریم کا کہہ رہے ہیں کہ جی وہ کوئی اپنی الگ سرجری کرا رہی ہے، نواز شریف صاحب کی ابھی جو آج کی خبر آئی ہے تو وہ ان کی سیاسی طبیعت خراب ہو گئی ہے تھوڑی سی، ٹھیک ہے۔ حمزہ کے بارے میں پہلے کہہ رہے تھے کہ ان کی بیٹی بیمار ہے، اب کہہ رہے ہیں کہ والدہ کی کوئی سرجری ہے تو اس لیے رک گئے ہوں وہاں پہ۔ تو یہ جو سندھ حکومت ہے ہماری، یہ تو دعویٰ کرتی رہی ہے ایک کہ یہاں پہ تو پوری دنیا سے لوگ علاج کرانے آتے ہیں، ابھی بھی قاری صاحب ہی لاہور گئے، پہنچ گئے، وہ پتہ نہیں بلدیاتی انتخاب کا لیڈر ہے، وہ لاہور پہنچ گئے۔ تو زرداری صاحب ان کو دعوت دیں، ان کے خاندان کو، سب کو، کہ بھائی سندھ میں پوری دنیا سے علاج کرانے لوگ آتے ہیں، تو آپ لوگ بھی آئیں اور آپ لوگ کا بڑا اچھا علاج ہوگا یہاں پہ۔ تو بہرحال بات کہنے کی یہ ہے کہ میں نے اپنی جو 20 سال کے تجربے میں یا جو الیکشنز دیکھے، اتنا گھبرایا ہوا لوگوں کو نہیں دیکھا جتنا، چاہے ایم کیو ایم ہو، اس وقت آپ نے ایم کیو ایم کی بات کی، پیپلز پارٹی ہو یا پی ایم ایل این ہو۔ اچھا، اب یہ ساروں کی گھبراہٹ جو ہے نا، وہ ایک ہے اس کے پیچھے وجہ، کہ بدترین معاشی پرفارمنس کا حال یہ ہے، کل ہمارے زر مبادلہ کے نمبر آئے ہیں 4.3 ارب ڈالر پہ لفظ آ گئے، یعنی کہ ہماری 3 ہفتوں کی درآمد کے برابر پیسے نہیں ہیں۔ اسٹیٹ بینک کے باہر میں نے اپنی زندگی میں کاروباریوں کو دھرنا دیتے دیکھا ہے، کیا کرتے دیکھا ہے، بجلی پہ دھرنا دیتے دیکھا ہے کہ بجلی نہیں آ رہی ہے، بجلی کے ریٹ مہنگے، گیس پہ دیکھا ہے، ٹیکس پہ دیکھا ہے۔ پہلی دفعہ میں نے ملک میں دھرنا دیکھا کہ بینک کو لوگ باہر بیٹھے کہ ہمارے پیسے دو، کاروباری لوگ۔ پچھلی دفعہ بھی آپ کے ساتھ بات کی تھی، میں نے کہا تھا کہ مجھے ڈر ہے کہ پاکستان میں اب کاروباری بے روزگار ہونے جا رہا ہے۔ مہنگائی کی شرح 31.5%۔ آج ابھی کی جو ہے نیگوسیشن کے تمام دروازے بند کر دیے۔ آئی ایم ایف کہہ رہا ہے کہ سیلز ٹیکس لگائیں پیٹرول پہ، آئی ایم ایف کہہ رہا ہے نئے ٹیکسز لگائیں، جس سے جو ہے مہنگائی کی بہت بڑی جسے کہتے ہیں لہر آ جائے گی۔ اب یہ پی ڈی ایم کو سمجھ نہیں آ رہا کہ وہ کرے کیا، اور اس حالات میں سمجھ نہیں آ رہا، اگر وہ آئی ایم ایف کو بچانے جاتے ہیں تو اپنی سیاست کو ختم کر دیتے ہیں۔ اور دوسرا یہ ایم کیو ایم جو ابھی کل سے لگی ہوئی ہے نا کہ ہم چھوڑ رہے ہیں یہ حکومت، میرا اپنا خیال یہ کہ وہ جو آپ کو یاد ہوگا فاروق ستار کے الفاظ کہ ایم کیو ایم ری برانڈ ہو رہی ہے، تو وہ ری برانڈ میں نا اپنے آپ کو وہ جو ہے ان سے الگ کرے گی تاکہ کراچی میں ان کو ووٹ ملے۔ میں سمجھتا ہوں آپ لوگ سارے کرٹیسائز کر رہے ہیں یہ تینوں کیوں جڑے، دیکھیں ان کا حق ہے، آپ لوگ بھی تو پارٹی میں لوگوں کو بلاتے ہیں نا کہ آپ آ جائیں اچھے لوگ، ان کا حق ہے۔ ہمیں کانفیڈنٹ ہونا چاہیے کہ ہم یہ 3 جوڑے یا 13 جوڑے، 13 بھی تو جوڑے سے پہلے جب ہمیں حکومت سے نکالا، تو ہم تیار ہیں مقابلے کے لیے، ہمیں تو کوئی پرابلم نہیں ہے۔ اور دوسری بات یہ کہ آپ کی بات کو میں آگے بڑھاؤں کراچی والوں کے لیے، دیکھیں عمران خان نے جو ہے آپ لوگوں کو یاد ہوگا کہ جب کرونا کا بدترین ٹائم تھا تو سندھ حکومت نے ہاتھ اٹھا دیا، لاک ڈاؤن لگا کے، کسی کے لیے کچھ نہیں کیا تھا۔
इमरान खान ने पूरी दुनिया से वैक्सीन मंगा कर, पाकिस्तान की तारीख में पहली दफा हमने देखा कि एक साथ पूरी आबादी को जो है वैक्सीन इंटरनेशनली, जिसे कहते हैं दुनिया की महंगी तरीन वैक्सीन आपको लगा के दी। इसके अलावा जब कोरोना आया तो सिंध को सबसे ज्यादा फंड दिया था। दिलीप ने तो आपको डेवलपमेंट प्रोजेक्ट की बातें बताई। इसके अलावा एहसास प्रोग्राम भी सिंध का शेयर परसेंटेज के हिसाब से पूरे मुल्क में सबसे ज्यादा इमरान खान की हुकूमत में सिंध को मिला था। ये तो इमरान खान की हुकूमत को, क्योंकि सिंध में हुकूमत नहीं थी और ये बल्दियाती भी कब्जा किया हुआ था, एडमिनिस्ट्रेशन लगाई हुई थी, तो हमें यहाँ पे आम आवाम की खिदमत का मौका नहीं मिला। जिस दिन ये आम आवाम की खिदमत का मौका मिलेगा, आपको एक बहुत बड़ा वाज़ेह फर्क नजर आ जाएगा। तो मौका तो एक दफा बनता है, एक ही दफा दें और उसके बाद फैसला करना कि ये पार्टी आपकी उम्मीदों पे पूरी उतरती है कि नहीं उतरती। बाकी आपकी आजमाए हुए, पीपल्स पार्टी भी आजमाई हुई है, MQM भी आजमाई हुई है और जमात इस्लामी भी आजमाई हुई है। मैं समझता हूँ जमात इस्लामी, हम छोटे थे, हम सुनते कि उनके दौर में बहुत काम हुआ था, तो उन्होंने भी जो है मतलब इन दो से तो बेहतर काम किया है। लेकिन अगर आपने जो है बल्दियाती उसमें निजाम में PTI को अभी तक नहीं आजमाया हुआ, PTI की जो कोरोना के टाइम और जो मैंने आपको हमारी अचीवमेंट गिनवाई वो आपके सामने। तो बाकी आप जो है कल इमरान खान का साथ दें, कराची की हमारी जो तंजीम है उनकी हिम्मत हौसला अफजाई करें और फिर जो है आप देखें कि कराची की तकदीर कैसे बदलती है। जी मुज़म्मिल, आपने बिल्कुल सही कहा और मैं एक खुशखबरी अपने सारों को शेयर करूं कि जो पंजाब असेंबली है वो तहलील हो नहीं रही, तहलील हो गई है। तो तब्दीली आ गई है, इसीलिए और मैं आपसे लंदन। एक और खुशखबरी जी मुज़म्मिल। मैं एक और खुशखबरी आपसे शेयर कर, घंटे में KP की असेंबली भी तहलील होने जा रही है। तो और लोग मैं जो कह रहे थे आपसे KP की नहीं कर रहे, तो एक वो भी और 24 सीक्रेट घंटों में। शेयर करूं, वो सीक्रेट ये है कि मरकज की असेंबली भी कांपे टांग रही है। आप देखना, वोट ऑफ कॉन्फिडेंस प्रेसिडेंट साहब जब बुलाएंगे तो शहबाज शरीफ साहब के साथ शायद अपने उनके रिश्तेदार और जानने वाले और उनके जाननिसार भी इस दफा खड़े ना हो, क्योंकि सबको पता है कि नून लीग, शहबाज शरीफ, PDM सिंबल है लोटाइज्म, लूटोइज्म और भागाइज्म। तो कोई भी इनके साथ नहीं खड़े होंगे। इंशाल्लाह आप देखेंगे इलेक्शंस ना सिर्फ प्रोविंशियल असेंबली, लोकल बॉडीज, बल्कि नेशनल असेंबली के इलेक्शंस भी इंशाल्लाह विद इन नेक्स्ट 3-4 मंथ्स होंगे। तो इसके साथ ही अंजलि भी एक मैं बात तो बता दे जाते जाते, एक बात तो बता दे जाते जाते, जी मुझे ये बताएं कि उस दिन रात को 11 तारीख को क्या चमत्कार हो गया, जो है ऐसा क्या हो गया था कि सारी की सारी, जिसे कहते हैं सियासी मंजरनामा ही तब्दील हो गया। आपको पता था या आप भी सरप्राइज हो गई? मुज़म्मिल, थोड़ा-सा तो हमें अंदरूनी तौर पे पता था, बट वो एक वो होता है ना, कहते हैं कि सजी दिखा के खब्बी मारी। तो ये अपने आप को बहुत वो समझते हैं सियासी मुदब्बर, स्पेशली ज़रदारी जैसे बंदे को ये कहते हैं कि जी ये सियासी इसकी एक्यूमेन जो है ना, वो बहुत तेज़ है। लेकिन ये सारे बैठे हुए थे, वो व्यापारी, ज़मीर फरोश, सब आए, मंडियाँ लगाई, खरीदने की कोशिश की, लेकिन आपको पता है, जो खरीदने वाले होते हैं और जो खरीदे जाते हैं, उनकी ज़िंदगी बड़ी छोटी होती है। और हमने यही किया, लास्ट मिनट तक हमारा जो डेप्यूटी स्पीकर था, उसने सच बोला। उसने कहा जी आज तो हम देख रहे हैं, कल हम जिसको कहते हैं वोट ऑफ कॉन्फिडेंस लेंगे, और उसने सही किया। ये सब समझे कल होगा। उसने 12 बजे के बाद लिया, रात के। लेकिन ये उसके लिए प्रिपेयर्ड नहीं थे। तो मैं आपको बताऊँ, मैं अपने सारे, मेरे कराची में मेरे रिश्तेदार भी, दोस्त भी, मैं भी, सारे हम इस वक़्त निकले हुए हैं। आप निकलें, आप लोगों को कन्विंस करें, आप लोगों को सुबह फ़ोन करें, लोगों को फैसिलिटेट करें। एक-एक वोट का काउंट करता है, क्योंकि ये है हमारे बच्चों के, हमारे मुल्क की तकदीर का फ़ैसला। कराची का फ़ैसला हमेशा पाकिस्तान का फैसला चेंज करता है, और इंशाल्लाह। मुझे उम्मीद है कि आप सब कल निकलेंगे बल्ले पे ठप्पा। शुक्रिया।